तो चंद्रावती आसुची ए दिगकु आज ताको लुचकाळी खेଳରେ भयभीत करिबी ए वृक्ष उहाड़े रही हाँ ए वृक्ष उहाड़े रही सांबा को न देखिले मनटा जमा भल लगुनी हेले मो कौन करबी केते देरी हो गला ए पर्यंत सांबा भी आसी नहाती मो किसी बुझी पाउनी सांबा गले कुआडे मो कौन करबी हां एठी बसी अपेक्षा करबी सांबा आसिले मो ताका सहित कथावार्ता हेबी अरे कहीं की दाइचो मोर पछरे मु तमरा की अपराध करी दे मो पछे तुमे दाइचो अरे कुह के अपराध तू करी नल्लो अपराध करिछि तोर आखि अपराध करिछि तोर देह अपराध करिछि तोर देहर वासना हेलो मो पाख को चलियो हेलो आ कहूछि हेलो हेलो तुम्हें पुनी ए बेसरे कौन है सांबा तुम्हें पुनी ए बेसरे कौन बुझी पारु ना ठीक अछि तुम्हें था मु जाउ छाउ का को भला पाइबी तापरे तुम्हें ठीक बुझी पारी सांबा अरे सांबा मो कथा थरे सुनी जे सांबा अरे मो कथा थरे सुनी जाओ कौन सुनीबी तुमको केते थरा मना कलेनी तुम्हें एका एका झरणा निकट को न आसीबा पाई तुम्हें कौन मो कथा बुझे छ नहीं बाबा नहीं तम पिता कर से कंठ को सुनी मु जमा रही पाइलिनी सेतबे मु चली आसिली चंद्रा सांबा प्रेम हेउछि समुद्र ढेउ परी सांबा से जेते थर माटी ऊपर कचाड़ी होई थाए ताको सेते की आनंद लागु थाए सांबा ए जेमिति तुम पाई मु मो पाई तुमे पागल सांबा चंद्रा सदा सांबा कहूची मु तुम को छाड़ी जमा बंची परिबिनी चंद्रा सांबा मोर कोन मन हेउछि जानि छ चंद्रा कोन होची तुमको नै उड़ी जानती से परी राई जको सता मोर भी मधा होची तुमको नै उड़ी जानती से नील आकाश को आशा चंद्रा सांबा आमे उड़ी जीवा से नील परी राई जको सांबा आशा
चलो जीवा हरिचंद्रा मु तो ग्राम देवी को तुमको निचर कर सारी तुम मथारे सिंदूर हाथ शंखा पिंधे देवी एतिकी तो आम यथेष्ट नहीं संभ सेतिकी नुह साई पड़िशा कौन कहे खाली कौन मथारे सिंदूर हाथ में दीपटा शंखा देले साई पड़िशा मानि देबे भूल हेजिबो तुम भलो पाइबाटा भूल हेजिबो औ तुम भलो पाइबा मझिले 12 हाथ खंडा बोलेबो औ दरकार पड़िले तुमको रक्तर नदी रे संतरण करबाकू पड़ी किए किए तुम परिचय तुम्हें कौन हस्तिना राज्यर प्रतारित जनता सुनो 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 एठी भलो पाइबाटा होची भूल एठी प्रेमिका प्रेमिका प्रेमिक को प्रत्येक मुहूर्त रे प्रतारणा करी चली तेणु ए नारी जाति को विश्वास करबाटा होची तुम्हारा प्रथम दूरे जाओ दूरे जाओ दूरे जाओ नारी जाति ठारू जेते शीघ्र पारुच दूरे जाओ ए पागल वृद्ध ता माने झियोटा गोटाए पागली सुंदर फूल को देखिले भौरटा आकृष्ट होता ठीक सेमिति ए सुंदर फूल पछरे तमे पड़ी जाइछ से भी तुम पछरे पड़ी जाइछ जाओ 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 ए चुप कर जतस के पड़ तू ए स्थान थारे चली जा नतत मो तते देखिलु ए सर्वनाश्याणी को देखिलु पदिए कथा पाई केमिति पितृतुल्य गुरुचरण ऊपर को हाथ उठेबा पाई पश्चात बोध एमिति दिने विश्वास करिथिली एई नारी जाति को हेले पाइले कौन पाइले मो प्रतारणा प्रतिहिंसा घृणा तिरस्कार ए हस्तिना कटकरे सबु अधिकार थाई मध्य ए नारी जाति पई मुझे साजिचे गोटाए घृणित मानव तमाने तुमको केउ नारी प्रतारित करी चली गला से कथा तमे बुझी परिवारी जुब एतिकी मने रख सेदिन सुनार हरणी पछरे चेमिति माता सीता विमोहित हो जाइथिले ठीक सेमिति आज नारी जाति होछंदी गोटाए गोटाए सुनार हरिणी तुम भली युवक माने देखी बोली आवश्यक सबु नारी समान नुहति ए पागल वृद्ध मिछ कहूची अछंती तुम कथा अनुसार ए दुनिया रे सती सावित्री परिवर्ते अछंती सेई अहंकारी गर्पी मायाबिनी नारी मंथराउ कइके ए पागल वृद्ध पाई आज हम हस खुशीर मुहूर्तटा उठे गला तुम्हें था मु जाउछि काली देखा हबा आसुछि मु आसुछि तू मते मोटर परिच चरी मोटटे टाटर कारिच चरी
আবে বৃদ্ধ পাগল তো মনটা শান্তি হয়ে গেল তো আরে কহ তো মনটা শান্তি হয়ে গেল এই চুপ কর কইছি এ রাজকন্যা এই ଛଡ଼ ବାତ୍ୟା ରାତିରେ ଭିଜୁଥିବା ମଣିଷକୁ ତୁ ଭୟ ଦେଖ ଯା ଯା ସମ୍ଭ ତୁ ଯିବା ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ମୋ ହେ ରହ ସେଠି ଯିବୁ ହତ ନିଶ୍ଚୟ କହ ତୋ ପରିଚୟ ତୁ ଦେଇକି ଯା କିନ୍ତୁ ସେମିତି ଜାଣି ଭଲ ଅଛି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତୋ ପରିଚୟ ଦେଇକି ଚାଲ କହୁଛୁ ମୋ ପରିଚୟ ପାଇବାକୁ ଚାହୁଁଛୁ ମୋ ପରିଚୟ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ହଁ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛି ଅଲେ ଶୁଣ ମୁଁ ହଉଛି ହସ୍ତିନାକଟକର ପୂର୍ବତନ ମହାମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରତାରିତ ପିତୁର ଜେଜେ ତୁମେ ପୁଣି ଏ ବିଷୟରେ କଣ ହେଇଛି ତମର ଏ ଭାଇ ଜେଜେ ଏସବୁ ମୋ ଭାଗ୍ୟର ଦୋଷ ରେ ମା ଏସବୁ ମୋ ଭାଗ୍ୟର ଦୋଷ ଏ ମା ଜେଜେ ତୋତେ ଗୋଟେ କଥା ପଚାରିବି ମୋ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେବୁ ତ ହଁ ଜେଜେ ନିଶ୍ଚୟ ଉତ୍ତର ଦେବି ସତରେ ସେ କୃଷ୍ଣ ପୁତ୍ର ଶ୍ୟାମକୁ ଭଲ ପାଉଛୁ ତୁ ଜେଜେ ମୋ ପିତାମାତାଙ୍କ ଠାରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ମୁଁ ସତ କଥା କହୁଛି ଜେଜେ ମୁଁ ଯଦି ଶାମ୍ବକୁ ନ ପାଇବି ତାହେଲେ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି ଏ ମାଇ ସବୁ ପରେ ବି ତୁ ଜାଣି ରଖିବା ଉଚିତ ତୋ ଭଲ ପାଇବା ବିଷୟରେ ତୋ ପିତାମାତା ଜାଣିପାରୁଛୁ ତ ମୁଁ କେମିତି ସହିବି ମୁଁ ଆଉ ସହି ପାରୁନି ଜେଜେ କେବଳ ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ମୁଁ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛି ତୁମେ କୁହ ଜେଜେ ତୁମେ ମୋ ପାଖେ ପାଖେ ରହିବ ନା ଠିକ ଅଛି ଜେଜେ ଆଜିଠାରୁ ତୋତେ କଥା ଦଉଛି ତୁ ତୁ ସେ ଶାମ୍ବକୁ ଏମିତି ଭାବେ ବଦଳେଇବୁ ଜେଜେ ଏଇ ନାତୁଣୀ ଏଇ ଜେଜେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଫୁଲ ହେଇଯିବୁ ଜେଜେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଫୁଲ ହେଇ ଶାମ୍ବ ଭଳି ଗୋଟେ ଭଅଁର ପାଖକୁ ଯିବ ଜେଜେ ଆଉ ସେ ଭଅଁରଟି ଆସି ମଧୁ ଚୁମ୍ବିବ ଜେଜେ ତାପରେ ତ ଶ୍ୟାମ୍ବ କୁମାର ମୋ ନାତୁଣୀର ପଛେ ପଛେ ତ ଜେଜେ ଅଛି ଜେଜେ କିଛି କ୍ଷତି କରିପାରିବନି ତୋ ପିତା ମାତା ଯା ମା ତୋ ଭଲ ପାଇବାରେ ତୁ ମାଡ଼ି ଯା ଜେଜେ ଆପଣ ଥାଆନ୍ତୁ ମୁଁ ଯାଉଛି ମୋ ସାମ୍ବ ପାଖକୁ ତାଙ୍କ ପାଖରେ ମୋର କେତେ କାମ ଶାମ୍ବକୁ ଯେବେ ସାଙ୍ଗ ନେଇକି ଆସିବୁ ତୋ ଭଲ ପାଇବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିକି ଆସିବୁ ସବୁ ପରେ ମୁଁ ଅଛି ଯା ଯା ମାଡ଼ି ଯା ଯାଉ ଜେଜେ ଯାଉଛି ମାନେ ଦୁର୍ଯୋଧନ ମୋ ଅପମାନର ପ୍ରତିଶୋଧ ନେବା ପାଇଁ ଆଜି ଆଉ ଗୋଟାଏ ସୁଯୋଗ ମିଳିଗଲା ତୋ ଝିଅ ଚନ୍ଦ୍ରାବତୀକୁ ମୁଁ ଘାସ ତଳର ସାପ ସଜେଇ ଆଉ ତାପରେ ଚୋଟ ପରେ ଚୋଟ ମାରି ଚାଲିବେ ଆଉ ସେତେବେଳେ ଚିନ୍ତା କରିବୁ ମତେ ମନ୍ତ୍ରୀ ପଦରୁ ବହିଷ୍କାର କରି ମାମୁ ଶଗୁନିକୁ ମନ୍ତ୍ରୀ ପଦ ଦେବାର ପରିଣାମଟାକୁ ଶେଷରେ ତୁ କାନ୍ଦିବୁ ରେ ଦୁର୍ଯୋଧନ ଆଖିରୁ ଲୁହ ଗଡ଼େଇ କାନ୍ଦିବୁ ଆଉ କାନ୍ଦି କାନ୍ଦି କହିବୁ କେତେ କାନ୍ଦିବି ହେ କୋଳା କହ୍ନେ